Hello viewers, welcome to Review on Point. Today I'm going to talk about drama serial Sun Mere Dil episode number 32 and 33. तो let's start. Start क्या ही करना, मतलब कुछ समझ नहीं आती कि कहाँ से शुरू करें कहाँ पे ख़त्म करें. Anyway, ये दोनों माँ बेटी बैठी हुई होती हैं और सदफ जो होती है वो अपनी अम्मी से बात कर रही होती है. वही सारा कुछ उसकी माँ पूछती है. अगर देखा जाए इस पूरी एपिसोड का खुलासा सिर्फ ये था कि सदफ जो है वो खुलम खुला कुत्ते वाली करती है अमार की. जब अमार इसके घर आता है अपनी माँ को वो पहले बता चुकी होती है कि तलाक तो हो ही चुकी है, बस उसका कहना बाकी है या मेरा कोर्ट जाना बाकी है. फिर पूरी एपिसोड इसी चीज़ में गुजर जाती है जहाँ पर वो खुलम खुला इजहार कर रही होती है कि मैं बिलाल अब्दुल्ला के साथ रहूँगी, तुम दानिया के साथ रहो, फिर कभी मुझे मिलो तो कहना कि सदफ घर आ जाओ, तुम्हारी कसम मैं सब कुछ ठीक कर दूँगी. कहने का यही मकसद होता है कि जैसे तुमने मुंह काला कराया वैसे मैं भी मुंह काला करके आती हूँ और फिर तुम क्या मुझे एक्सेप्ट कर लोगे. जिसके ऊपर ऑब्वियसली अमार यही कहता है, शट अप सदफ. एक्टिंग दोनों की ही इंतहा से ज़्यादा इरिटेटिंग थी. डायलॉग्स हाँ काफ़ी भारी भरकम मारे गए, जैसे कि गर्दन तुम्हारी बगल में दे दी और दिल बिलाल अब्दुल्ला को, आप करें तो डांस हम करें तो मुजरा. खैर वहाँ पे ये तलाक वगैरह की बात हो रही होती है सारी अमार के साथ, और उधर जो है माँ जो है वो हमशा को फ़ोन कर देती है. हमशा जो कि सादिस से लिबास में बैठी हुई होती है, आई थिंक वो नाइटी टाइप होती है, क्या होता है मैंने गौर नहीं किया, अपने घर में. और जब वो अपनी आंटी को कहती है कि मैं अभी आती हूँ आपके घर, तो वो ऐसे तैयार होकर आती है जैसे किसी फंक्शन में जा रही होती है. आकर वो भी अपनी सी कोशिश करके देख लेती है सदफ़ को, लेकिन भाई सदफ़ को तो ऐसा कोई रियलिटी चेक किसी ने लगता है दे दिया ना कि और तू बिलाल अब्दुल्ला को इनकार कर, देख तेरे साथ क्या हुआ है. और फटाफट वो मान भी गई है. अब वो फटाफट ही उस तरफ चली गई है कि हाँ, मतलब अब वो इतना रिग्रेट कर रही है कि वो हर बात में बर्मिला कह रही है, और तो और हमशा के सामने भी कह दिया कि मैं अब बिलाल अब्दुल्ला को डेट करना चाहती हूँ. मतलब सब्र नहीं हो रहा बच्ची से, गलती कर दी है तो सुधारने में बस एक सेकंड भी इसने नहीं वेट करना, इस बात को सोचे समझे बगैर कि बिलाल अब्दुल्ला क्या उसको अब एक्सेप्ट करेगा. एनीवे बिलाल अब्दुल्ला भी आ जाता है अगली एपिसोड में. ऑनेस्टली स्पीकिंग स्टोरी बहुत बोगस है, मगर जिस तरह से वो डायलॉग इतने भारी भारी बोलते हैं और जिस किस्म के एक्सप्रेशन देखते हैं तो ऐसा लगता है कि पता नहीं कितना ही कोई इंटेंस ड्रामा चल रहा है. मतलब आजकल की दुनिया में, आजकल के दौर में समझ नहीं आता कि ये वाली एक्टिंग कहाँ पर होती है. अब तो सीरियसली अच्छे ड्रामे देखने के बाद आंखों को आदत भी नहीं रह गई इस किस्म की चीज़ें देखने की, कुछ अब नॉर्मल सा लग रहा होता है. और फिर खलील साहब का वो जो बेड स्टाइल है कि अच्छी खासी गाढ़ी उर्दू के बीच में एक अदद एक्सेंट के बगैर वाला इंग्लिश का जुमला. एनीवे सदफ़ ने साफ साफ कह दिया होता है अमार को कि भाई दिल में मेरे बिलाल अब्दुल्ला है, तुम उसके साथ रहना चाहो तो आ जाओ, ओके है. जिसके पर उसके पर हाथ उठाता है तो वो ईंट उठा लेती है, और यहाँ पर इनका तो हो जाता है मामला एक तरह का ख़त्म. फिर शुरू होती है हमारी एपिसोड नंबर 33, जहाँ पर जैसे दानिया अमार के कदमों में बैठा करती थी उसे शराब पिलाते हुए, उसी तरह इस वक्त अमार बैठा होता है अपना सा मुँह लेके दानिया के कदमों में, और वो दानिया से बातें कर रहा होता है कि मैं तुमसे मोहब्बत करने लगा हूँ, हम शादी कर रहे हैं, ब्ला ब्ला ब्ला. पहले वो कहता है कि मैं सदफ़ को डिवोर्स देने लगा हूँ, जिसके पर दानिया खुश हो जाती है और कहती है मेरे सामने देना ताकि मैं देखूँ कि वो कितना तड़पेगी. बाद में वो इंकशाफ करता है कि भाई जब उसने मुझे इतना ज़्यादा पोक किया तो मैंने उसको तलाक़ का नोटिस भिजवा ही दिया है, और फाइनली उसने सदफ़ को तलाक़ दे दी होती है. उसके बाद जो पागलों वाली कोई साइको वाली एक्टिंग की है अमार ने, कभी ग्लास तोड़कर, कभी व्हाट डू यू मीन कहकर, कभी नीचे गिर गिर के रो कर, मतलब इंतहाई मुका दिया. मुझे नहीं समझ में आ रही कहाँ वो कर्ज़े जान का बैरिस्टर बुरहान और कहाँ ये लूज़र अमार. लग ही नहीं रहा है कि बंदा एक्ट कर रहा है. खैर जब वो नीचे सर झुका के रो रहा होता है तो वहाँ पर जो एक्सप्रेशन अमर खान ने दिए हैं ना धानिया ने, पीछे बैक पे अपनी गर्दन डालकर, वहाँ पर साफ लगता है कि जैसे उसका रिवेंज पूरा हो जाता है. और अब समझ में आ गई है कि बेसिकली वो हमारे से रिवेंज ही ले रही थी कि अच्छा इसका घर बर्बाद हो, ये सदफ़ के साथ भी ना रहे. क्योंकि उसके बाद जो उस बंदी ने काया पलटी है, वो शाम को जब ये उठता है और अपने कमरे में, पता नहीं क्या टाइम का सीन है वहाँ पर, बहरहाल वो सोया पड़ा होता है, जब वो उठ के उसके कमरे में जाता है जो कि नौकर उसे जाने की इजाज़त भी नहीं दे रहा होता, और ये ज़बरदस्ती घुसता है वहाँ जाकर, तो वो वहाँ पर बहुत अच्छे से तैयार हो रही होती है. ये वो एडिक्ट टाइप दानिया तो लग ही नहीं रही होती, कोई और ही किस्म की दानिया लग रही होती है. और जिस तरह से वो इसको जवाब दे रही है, मतलब उसका तो एकदम काया पलट हो गई कि अच्छा बेटे
لگ رہا ہے کہ اب اس کو بہت بڑا ٹھوڈ پڑنے والا عمار کو آنے والی ایپیسوڈ میں. تو بہرحال اگر دانیہ یہاں سے چلی جاتی ہے اور عمار کا بھی چیپٹر کلوز ہو جاتا ہے تو یہ ریلیف ہوگا ہم جیسوں کے لیے کہ دو ٹاکسک قسم کی پرسنالٹیز دیکھنے کو اب نہیں ملیں گی. مطلب میں کریکٹر کی بات کر رہی ہوں، ٹاکسک قسم کی ایکٹنگ دیکھنے کو نہیں ملے گی. اور جو ایک دو ڈائلاگز میں نے اس کے بیچ میں ایڈ کیے ہیں ریویو کے بیچ میں، جو ان کی کنورسیشن ہوتی ہے، بخدا وہ اتنی سمپل نہیں تھی. وہ عجیب و غریب قسم کی ڈیپتھ والے ڈائلاگ ڈالنے کی کوشش کی گئی تھی، جن میں سمپل یہ تھا کہ میں صدف کو دیکھوں گی، تم کیا دیکھو گی، اسے تڑپتے ہوئے دیکھوں گی، مجھے کیسے پتہ چلے گا کہ وہ تڑپے. مطلب بہت ہی کوئی اوٹ پٹانگ قسم کی رائٹنگ تھی. آئی ڈونٹ نو. اینی وے ان کا بھی یہاں پہ لگ رہا ہے کہ چیپٹر ہو جائے گا کلوز. اب آتے ہیں ہم اپنی صدف کی طرف، جو کہ شاید اسی انتظار میں بیٹھی ہوئی تھی کہ بس ان کو طلاق ہو اور وہ پیچھے پڑ جائے ہاتھ منہ دھو کے بلال عبداللہ کے. اور کوئی 10 منٹ کی کنورسیشن میں وہ اس کو بس یہی کہتی ہے کہ محبت میں غلطی ہو گئی تو کیا ہو گیا، شادی کر لی تو غلطی ہو گئی تو کیا ہو گیا، آپ کو ریجیکٹ کر دیا اب پچھتا رہی ہوں، آپ کو کس طرح پتہ ہے یہ اندر کی بات، اس طرح کی باتیں. مطلب کہ وہ یہی کہہ رہی ہے کہ آئی وانٹ ٹو ڈیٹ یو. اور اینڈ اس بات پہ ہوتا ہے اس ایپیسوڈ کا کہ وہ کہتا ہے کہ آر یو ہوم، تو وہ کہتی ہے یس، اور وہ کہتا ہے اچھا ٹھیک ہے دروازہ کھولو، اور وہاں پہ وہ ایک دم سٹن ہو جاتی ہے. اینی وے جیسے کہ لاسٹ ایپیسوڈ میں میرا کوسچن یہ تھا کہ کیا آج کل کی دور میں ایک پروگریسو عورت جو کما رہی ہے اس کے لیے آدمی کا ہونا اتنا ضروری ہے کہ جیسے ہی اس کو پتہ چلا ہے اس کا ہسبینڈ چیٹر ہے تو وہ بھی کسی اور کے بارے میں سوچنا شروع کر دے. بدلہ لینے کے غرض سے یہ بات سوچی جائے تو وہ ایک الگ بات ہے، مگر یہاں پر صدف کا ایسا کوئی سین لگ نہیں رہا کہ وہ بدلہ لینے کے لیے صرف یہ کر رہی ہے. دوسرا کوسچن یہ ہے کہ بلال عبداللہ یا کوئی بھی ایکس وائی زی آدمی اس سچویشن میں ہو اور عورت اسے اس طرح سے کہے کہ فوراً ہی کہنا شروع کر دے ڈیورس کے بعد کہ ملنا ہے، ڈیٹ کرنا ہے، اور اس کے بات کرنے کے طریقے میں بھی فرق آ جائے، تو کیا مردوں کے لیے اتنا آسان ہے اس طرح کی عورت کو ایکسیپٹ کرنا؟ بے شک صدف کوئی کریکٹر لیس عورت نہیں ہے یا اس کا یہ کام نہیں ہے کہ وہ اسی طرح کرتی ہوگی، مگر اگر رینڈملی کسی بھی آدمی کو دیکھا جائے تو میرا نہیں خیال کہ مردوں کے دل اتنے بڑے ہوتے ہیں. بٹ یہ تو بلال عبداللہ ہے، تو لیٹس سی وہ کس طرح سے اب ٹیکل کرتے ہیں اس سچویشن کو. اوبیسلی وہ اتنے آرام سے مان تو جائے گا ہی کیونکہ صدف اس کے دل میں ہے، مگر اب اس کی کیا کنڈیشنز ہوں گی یا نہیں ہوں گی اس کے لیے آگے کی ایپیسوڈس دیکھنا ضروری ہے. ٹل دین یو گائز ٹیک کیئر، سبسکرائب دا چینل، شیئر دا ویڈیو، لائک دا ویڈیو. تھینک یو.